संगवारी हो, हमन जाना माना नहा वहा के आ गे, अब खाना वो खाबो गा। खाना खाबो, मनीषा जात हे अपन स्कूल। मनीषा चलिस का स्कूल, कहाँ है नहीं पता, लेकिन अभी जाही स्कूल मनीषा जाना कती हे। तो संगवारी हो देख सकत है, ये मनीषा है ऊपर नहीं जाना। अब कहाँ गए मनीषा? ये देख सकत, मनीषा भी स्कूल जात हे। आज कहाँ कर जात हे मनीषा स्कूल आज? आजे पेपर हे? कै दिन ले पेपर अउ? आज बस हे, आज बस जाना ओकर सप्ली आ रहिस ना दू ठी मा, त ओकर आज पेपर हे, आज लास्ट हे। चलो फिर संगवारी हो, खाना खावा। संगवारी हो, ये टूरी मन ला ना नाटक बस दे दे टीवी में, त दिन भर, दिन भर देखे ले मन नहीं उठे, 24 घंटा देखी, देख सकत हे दे। लाल बनारसी लिखाय दादा। भारी पिक्चर देथे है ना, देख सकत हे, दिन भर टीवी, दिन भर टीवी ये दे, नाटक, खाली नाटक, नाटक, का बताओ जैसे। अम्मा दे भात दे ना, ए वो, दे भात दे, जल्दी भात दे दादा, भूख लगत मोला। वो ऊपर कस के देख सकत मुस्कान, एहू सेपली आ गई, तो सेपली आए है ना। और अभी अम्मा ना खाना वो निकालही जाना खाबो। हाँ, चलो संगवारी हो, खाना वो खा लेथन, ओकर ले फिर वीडियो बनाबो जाना। संगवारी हो, हमन जाना, संगवारी हो जाना, खाना पीना हो चुके हे, खा पी डरे न। अभी अम्मा ह ना खाना खाथे जाना, तो अम्मा भी खाना खाथे हे, और मैं खा डरे, मनीषा स्कूल चल दिस। अम्मा, ए अम्मा, मनीषा स्कूल चल दिस का? स्कूल चल दिस मनीषा? संगवारी हो जाना, मनीषा ना स्कूल चल दे हे, पानी गिरत हे फेर। चला ले, चला दाई ह का करत हे भाई, देखथन का करत हे दाई ह। चलो फिर चलथन। ये दादा निहारा थे संगवारी हो जाना, एती ला थे देख सकत हो। चला फिर तो संगवारी हो, दाई मन सो गए जाना, इतका जल्दी आज सो गए, आज सो गए हे, लाइट भी गोल हे जाना, ए पार के लाइट गोल हे। तो देख सकत ह, ये ट्रैक्टर ह भी ना, जतुल देख सकत हे, ओ पार छबाई होती, तेने पार अपन उन माटी उलदवाथे है ना। अभी बड़े अम्मा खार बैठे देख, शर्मा गे हे, हाँसत हे बिचारी हे। नान बूढ़ी दिखथे, नान बूढ़ी मुसवा सही जाना। एकदम छोटे दिखथे, नाने बूटी। नान बूटी हे ना बिचारी हे। देख, आज भाभी नया साड़ी पहिने, 80,000 के साड़ी। चला फिर संगवारी देख सकत ह, 11 बजे जाना। ये अम्मा खाना वाना खात हे। अब मनीषा चलिस स्कूल। चला फिर संगवारी हो, बाद में वीडियो बनाबो। संगवारी हो जाना, मैं ना सो के उठ गया हूँ। अउ अभी 3 बजे थे, अम्मा तो खैर सो अच्छे, घर में तो कोई नहीं संगवारी हो, अपन जाना था। अउ ये भी मन ना चांदी में रखे जाना। तो देख सकत ह दाई मन बैठे हैं सब कोई ये भी। आज नहीं सोए का दाई? अच्छा, सोए ही अभी आज कल, हाँ, करिन गए रहे तो वीडियो ना सोए ही जाना। तो ये ना मन सोए संगवारी हो। एती ले जावे तो निहार आ जाथे, लाइट बरथे तब वो काय काय पड़थे ना, प्रकाश पड़थे तहाँ आ जाथे जाना। तो पीछू मत जाबो। मन सोए हवय। उठाही मन लगा टाइम हो गया ना, जाना। मनीषा, ए मनीषा, चलो उठ। 6-7 बजे उठो। ए वो, ए वो, चल उठ, 6 बज गए। ए, उठ, उठ, उठ। ए मनीषा। नहीं समझ आए, चला उठा, गाँव जाबो हम अभी। संगवारी, महूँ अभी सो उठे हँव, लेकिन वीडियो बना लेथन, क्योंकि सोचत हँव मोर आधा ज़्यादा टेंशन हो जाथे संगवारी, वीडियो बनाए में ना, चला मोर कति वीडियो बनाना हे, नींद नहीं पड़े। बात तो सही है। त संगवारी, मोर चैनल में नया हो ना, त सब्सक्राइब करके जाहा, काहे कि एक सब्सक्राइब बढ़थे ना, मोके इतना खुशी होथे संगवारी हो, इतना खुशी होथे, बहुत ज़्यादा खुशी होथे जब एक सब्सक्राइब बढ़थे। मोर बहुत ज़्यादा वीडियो बनाए के मन लगथे। हाँ, कोई बात तो सही है। कम से कम एक सब्सक्राइब, छोटू कुछ करत हे, वही एक सब्सक्राइब, लेकिन मोला बहुत ज़्यादा खुशी लगथे, बहुत ही ज़्यादा। ये बात है। एक सब्सक्राइब से मोला बहुत ज़्यादा खुशी होथे। हाँ। अम्मा, ये तो बात है, और ना वो भात दे, भूख लगे। अनिशा, उठ ना। तो बोल तो मार दहा गाली गिरे हे नहीं है ईटा वाले। वो उतना कितना था। ए अम्मा, उठ ना वो। चला फिर संगवारी हो, अभी ना खाना वो खा लेथन। तो हाँ, बाजार जाके मन नहीं रहिस आज, लेकिन ज़्यादा सामान लाए होही ना, तो जाए लगही जानथा। चलो फिर। संगवारी, आप मन देख सकत ह। कैसे चमक गई सब। अउ मन से हे जाना, अउ हमन खाना खाबो कहत रहेन, त नहीं उठत तुमन। तभी खाना खाबो, सब्जी हावय कि नहीं? हाँ माँ, अम्मा, देख ना के बिकट टाइम ले सोथे जाना संगवारी, उठे नहीं। चलो फिर, कैसे करिए लड़कन, हमरे साथ बस अइसने होथे। ओमन तो लड़की हे, अपन हेर के खा ली, ओमन ल का हे, ओमन हेरे जानथे, अब हमन ढारे जानथन, जाना। ये हो गया खाना और सब्जी की भुर्जी। अम्मा, ए अम्मा, अम्मा, सब्जी कहाँ हे? उन्हें तो कटोरा में रहिस। देख सकत हो, मैं कटोरा में फेंकी थे, कटोरा में। वो दिखत दे, हमर पार के दे, चक्कर में ना लुको देथे, जाना संगवारी, साग वाला। मन आथे तहाँ ले जाथे ना तुमन। कति नहीं थे वो? एमा लुको हे, देख। कति हे भाई? दे। ये नहीं मिली जाना संगवारी साग ह। एती अंदर में लुको दे रहिस। एतका साग लिकरो रख देथे जाना। ए मनीषा, देख सकत हे, घोड़ा ना टूट गई बिचारी के हे। तीन कुटा हो रहिस, एमे ले एक कुटा, एमे ले एक कुटा, ओमे ले एक कुटा। कले जोड़वाए हमन। अब आज रेंगे शुरू हो गया ना। चला फिर संगवारी हो, खाना वो खा लेथन, फिर वीडियो बनाबो। संगवारी हो, मैं आ चुके हूँ बाजार ले जाना, अभी आए हूँ। अउ कबरी 8:30 बजे थे ना, अउ अभी बाजार ले आए हन टमाटर बेच के। चला संगवारी हो, फिर खाना वो खाबो, मन बैठे हे रे। अउ आज ना पाए हन ये दुर्गा भगवान के सिक्का, देख सकत हा आप मन, दुर्गा भगवान के सिक्का। आप मन ला एकर से आशीर्वाद मिले। चला फिर संगवारी, चला खाना पीना खाथन। देख सकत हा आप मन, एदे भी ना खाना खाबो, एदे खाना बना डरे हे। का सब्जी हे? ए, आज आलू बनाए हे जाना, आज बनाए हे। चल मनीषा, खाना हे ना, भूख ला खाबो, बूता कर कहाँ तो तिल में है। देख सकत हे, खाना खाबो जाना। ये मनीषा के गोड़ लाग देता है, बहुत बड़े फूल गे बिचारी के, ईंटा गिर गिस त कल। चल ना मनीषा, तो चलो, चलो मजे भात दे खाबो, भूख लगत हे। तो खा डरेस के नहीं मनीषा भात? खा डरे ते? अम्मा नहीं खा। संगवारी हो, एक बात बताओ, ये कदी संगी हम कॉल करे जाना, आज ओकर घर ना कथा होत रहिस के, कथा होत रहिस जाना, तब बोलत रहिस के भाई प्रसाद खाए आबे कहिके। अभी ओकर फोन लगा पूछत का खेत कर रात होगे जाना, बाजार लाए हा तभी कि हाँ के माता भाई पूछ ले तो ओकर फिर जहाँ प्रसाद खाए ना। संगवारी हो जाना भी दोस्त ल कॉल करके पूछे हूँ, त बुलात हा अइसे कि तभी जाओ, कम से कम प्रसाद खा के आ जाथन दिन जाना, फिर आधे ओकर फिर आ खाना खाबो, जम्मा ना खाना खा ल बैठ के जाना। तो चलो फिर संगवारी हो, प्रसाद खा के आ जाथन। फिर दोस्त तक बोली कि बुलाए हन त नहीं आई, देख सकत हे अइसे कि जानथन तो दोस्त मन के। चलो फिर प्रसाद खा के आ जाथन, ओकर फिर खाना खाबो जाना। तो अम्मा है ना, खाना खात हवय, देख सकत हे। संगवारी हो, देख सकत हे, प्रसाद मिल गे दे कथा के। अउ हमन जात हन घर, अब घर म खाना खाओ जाना, एती कीर्तन भजन चलत हे कर। अउ चला फिर संगवारी हो, चलथन खाना खाबो। संगवारी हो, मैं आ गे हूँ प्रसाद लाना, तीन ठी धर के ला, काहे कि मैं प्रसाद ना संगवारी हो जाना। संगवारी हो, देख सकत हे, मैं प्रसाद धर के ला जाना, तीन तीन ठी धर के ला, काहे प्रसाद खाए ल मैं अति प्रसाद खाता हूँ। भगवान मन के मोक जेतके कन प्रसाद मिल जाए। पाँच ठी धरी त दू ठी संगी वाला, वो पूछे संगी मन ला नहीं खाओ कि जाना, ये तीन तीन ठी धर लेथन त हमर अम्मा बा हो जही। ए ले अम्मा, तहूँ एक ठी पा लगी अम्मा। ए दे मनीषा के लड्डू बनी दे प्रसाद, पापड़ जल्दी खुश रही। देख सकत संगवारी हो, खाए लग भा जाथे मन, कुछु मिले। तो देख सकत संगवारी हो, अभी अम्मा ह ना प्रसाद खाथे जाना, अउ खाना खाहूँ महूँ ह। प्रसाद पहले खाना खा लेथन, ओकर प्रसाद खाहूँ जाना। ये खाना है मोर पूरा भात एकदम सूखा गे हे, सूखड़ी हो गे लकड़ी से। तो अब खाबो कैसे करबो? अम्मा खा रहे खाना। संगवारी हो जाना, खाना पीना हो चुके हे। बढ़िया लगी सब्जी खाए का। कौन बनाए मनीषा? सब्जी ल कौन बनाइस आज? अम्मा बनाइस का जाना। अपन बढ़िया लगिस हे तो ज्यादा कन भात खाए जाना, अच्छा लगिस सब्जी ह, आलू बना रहिस तब। तो चला फिर संगवारी हो, आज के ब्लॉग इतनी है, अगले ब्लॉग में मिलते हैं। तो वीडियो पसंद आई संगवारी, लाइक करिए, सब्सक्राइब करिए, शेयर कर दिए, सब कुछ कर दिए। और जो मोर जानत तो है, तो मोर चैनल में नया हो तेन सब्सक्राइब करके जहाँ ठीक संगवारी हो, शेयर जरूर कर दे। अपन छोटू भाई जल्दी आगे बढ़ावा संगवारी हो। हाय हाय गा हाय। चला फिर संगवारी हो, आज के लिए बाय।